कृत्तिकाः नक्षत्रं देवबिन्द्रियम् इदबादां विजक्षणम् अभिलाषं जुगोदना यत्यवां तिरत्वको गत्यकेतवः यत्येवावित्वा भवनानि सर्वाः तकृत्तिकाभिरभितं वदानः अग्निर्नो देवत्वभृते सदातो प्रजापते रोहिणी वेदुपत्नी वित्तरो बाबृगते चित्रबाणुः नानो यज्ञत्वभृते ददातो यथा जीवेव तरदत्तवीराः रोहिणी तेऽम्बितका पुरत्ताद् वित्वा भूतानि प्रतिबोधमाना प्रजापतिं बबिटा वर्तयन्ते प्रगादेवाढा उपगातु यज्ञं भो राजा मृगशीर्षेणः गण्ड त्रिबल्लट्टत्रं मृगवत्यदाव आप्यायमानो बहुधा जनेषु वेद प्रजां यजमाने ददातु यत्ते नक्षत्रं मृगशीर्षमस्ते प्रियगं राजं प्रियतमं प्रियाणां तस्मै देतोपकपिटाभिदेव सण्डगे दिद्यपते सञ्चतुष्पदे आर्द्रका रुद्रपरमहति श्रेष्ठो देवानां पतिरक्तिहानां नक्षत्रबद्धकपिटाभिदेव मानप्रजागुण्डीर्षन् मोदवीरान् एते रुद्रत्वपरिणो विडर्तो आर्द्रा नक्षत्रं जुडदागुं भविन्नः प्रपञ्चमानोतिरितानि विद्वा अभागतकं सन्नुतधामराधिं पूर्णाभच्चादुत पूर्णा पुरस्ताद् उन्मध्यतपोन्नमासीतिकाय यस्यां देवा अदुधम्बसन्तः उत्तमेनागहिगमातिगन्धाम् हिरण्यपात्रं वदो पूर्णं ददाति मतं व्योसानीति एकता ब्रह्मण उपहरति एकतैव गजमान आयुस्तेजो ददाति उद्दीप्यस्तजातवेदो भक्तन्नरतिं बबा वसो गच्छमक्यमावह जीवनं जतिदोदिता मानोहिंसेज्जातवेदो कामत्तं पुरुणं जगद अभिभ्रतग्नः गगत्रिकामा परिपातय ट्वेल् मुरुगनक्के पाण्ड्याक् मुरुगनक्के आगतानां भक्त